यस रे। हाँ माँ। देखी बेटा, किसी लागी है छोरी? देख ले माँ, जो तन्ने ठीक लागे वो कर ले। अरे मन्ने ठीक नहीं, तन्ने भी तो ठीक लागणी चाहिए बेटा। जिंदगी तो तन्ने ही काटणी है उस गेल्या। तो मैं न्यू दिखाऊं थी, देख भाई, हाइट भी इसकी बढ़िया है, न्यू कहते 5 अर 3 सै। देख ले माँ, जो तन्ने ठीक लागे ना तू वो कर ले, मन्ने तो तेरे पर छोड़ दी सारी बात। भाई, मेरे पर ना छोड़, मन्ने एक बार आस कर ली, मेरी वा पूरी कोन्या हुई। मन्ने भी बहुत खुशी थी, मेरी बेटी का ब्याह करूंगी, यो दूंगी, वो दूंगी, बहुत चाह था मन में, पर मेरी बेटी ने के करया, एट ए टाइम धोखा दे के चली गई। एक बार भी न्यू ना सोची, मेरी माँ की के इज्जत रह जाएगी, मेरा भाई क्यूकर जीवेगा। माँ, टेंशन ना ले तू किसे बात की भी, जो तू चाहोगी ना इस घर में वो ही होगा, अर इस घर में वाए बहू आओगी जो तू चाहोगी। भाई, एक बार देखना जरूरी है, गलती ने दुहराना ना चाहूँ। बहुत मुश्किल तै भूल पड़ी है, मेरे तो खैर लेब ते ही ना पड़ी है, पर लोगां के बहुत मुश्किल तै पड़ी है। टोका टाकी में इब कम कर रहे हैं। अब थारी छोरी ने कित ब्याह करवा लिया, किसकी गेल्या भाजगी? माँ, जो पहले होग्या उसने भूल जा इब, पुरानी बातां ने याद कर कर क्यों आँख फोड़न लाग रही है? बस आँख तै के है बेटा, सोचूं थी इसी हारी बीमारी की देही है, कल ने कदे लुढ़क जाऊं, तेरा ब्याह और कर जा है ना, तो रोटी पोण आली आ जाए, मेरा बेटा एकला ना रहवै, माँ बाप किसके बैठे रहवैं हैं रे। पर एक बात देखी है, माँ बाप की जिंदगी बनाण आले ना बालक हो हैं, वो चाहवैं ना तो माँ बाप ने 100 तै ऊपर टपा सके हैं, और वो चाहवैं ना तो माँ बाप ने 27 में भी खत्म कर सके हैं। माँ, जब ये कहूँ, तू देख ले, जो तन्ने ठीक लागे ना, वो कर ले माँ। पुष्पा ए। आजा बालाजी जी। आगी, ल्या तोल दे वो घी। कई दिन हो गए, बाट एक दिन लिकड़े ना जा था। हाँ, ले तोलूंगी। आजा बैठ जा। आए, बैठूं के, घणे काम पड़े सैं। के बात, न्यू क्यूकर भुंडा भुंडा मुँह कर रही है? आसंग कोनी? आसंग तो नुआ टूट जा बाला। मेरा भी जुकाम खांसी हो रही है बेबे। जिसके कर्मां में दादी का सुख ना हो। ठीक बोलण लाग रही सै तू। ठीक बोलूं मैं, मैं कदे दादी ना बन सकती। मेरे कर्मां में पोता खिलाणा कोना लिख राख्या। क्यों ए? इसा के हो गया? कर्म इसे लेके पैदा हो रही हूँ मैं, नुआ समझ में ना आता अक मैं अपने कर्मां ने रोऊं अक या हरामजादी के कर्मां ने रोऊं। मतलब बांझड़ी सै के या? जिसका बालक पैदा ना हो उसने बांझ तो कहेंगे। मेरे तो नू समझ में ना आती, अपने कर्मां ने रोऊं कि इस हरामजादी के कर्मां ने रोऊं। ए जिब घणी ए समझाई थी, हैं? बोल्या मेरा खसम कोनी मानना, मेरा बेटा कोनी मानना। तो कौन से कुएं में पड़ूं जाकर ने, नू तो बता दे। इन तै ऊपर कड़े जाऊं, ये दोनों अड़ रे। छोरे ने तो साफ साफ कह दी थी गोली खा जाऊंगा। अरे इब सारी रिश्तेदारी है ना ताने मारे थे, अक ब्याह ल्याई ना, ब्याह ल्याई, इब क्यूकर बताऊंगी कि या बांझ भी सै। तो इस छड़ा का के काढेगी, मार के धक्के काढ दे सुसरी ने। बाला, जो तू सोचे है ना, इतनी तो मन्ने भी सोच ली, अक इसने घर तै काढ दूं, क्यूकर काढ दूं? अरे यो छोरा ब्याह के ल्या रहा है, खामखा में इन्ने गलत कदम ठा दिया ना, मेरे तो लेने के देने पड़ जाएंगे। के माना कदम ठावे यो, इसने तो कोनी बेरा अक बहू नाम ना चलाण खातर ल्याई जा करे घर में, ये छड़े कोनी गाडे जा करे। अरे एक बात और बताऊं, या चिंता ना करिए, इसने काढ देगी ना, अब तेरे छोरा ने कुंवारा रहने दूंगी, जम्मा ना रहने दूं। वो तो मन्ने बाला बेरा है, अब छोरा तो कुंवारा कोना रहे, पर के करूं, लाठी भीत बिचाले फंसगी, कुछ भी ना कर सकती मैं तो। मन्ने तो छोरे तै कह भी दी थी, अरे इब इसके धक्के मार दे, हालांकि ये फिलहाल वो मेरी बातां में है, पर बेरा कोन्या बुद्धि कद भ्रष्ट हो जाएगी। एक बात तन्ने बताऊं, यो बीड़ा तो तन्ने चाबणा ए पड़ेगा, जब ना चाब्या ना तो रह जाएगी न्यू की न्यू। आगी समझ में? ना थारी नाम ना चालेगी, ना दादी बनेगी, या मन की मन में जाएगी तेरे। बाला, तू इस गाम में रह, तन्ने बेरा मेरी इस घर में चाले कितनी है, दोनों बाबू बेटा की चाले है। अरे ब्याह करया जब नी चाली मेरी, इब घर तै काढूंगी तो क्यूकर चाल जाएगी, नू बता दे तू। मन्ने तेरे ती 100 बातां की एक बात बता दी, समझदारी तै काम ले, छोरे ने राख बड़ोती, और इसके मार धक्के, अर देख, घणे दिन ना लाऊं, तेरे बहू आंगण में डाल दूंगी। अरे घी तोल दे, मन्ने टेम कोन्या इतना। अच्छा, अच्छा, ये तेरा काम है। नाटी सै, जिब तो दुखी होगी। नए नए काम बताई जागी बुआ भी। इब या खोर मेरे पे एकली पर चाल है, बिज्जी पड़ी है, बता। तेरे पै तो किम्मे कोन चालै है, तेरे पै चालै सै वो काम कर लेगी, तो भी बहुत बड़ी बात सै। अच्छा, न्यू बता, वो टिंगर ने भूल भालगी के ना, जिसके चक्कर में पड़ रही थी? बुआ, तू भी के नई नई राम कहानी लेके आवे है। देख बेटी, कति प्यार तै समझाण लाग रही सूं, मान जाएगी तो चैन पाओगी और सारी जिंदगी सुखी रहेगी। बुआ, तेरे ते कई बार समझा ली मन्ने, अक उस छोरे गेल्या ब्याह कोनी करणा मन्ने, मन्ने संदीप गेल्या ही ब्याह करणा है, क्यों ना समझती तू? अग्गे ने गिल्ली पूड़ा ना उसका, हैं? संदीप गेल्या ब्याह करणा सै, बात सुन ले, प्यार तै समझ में तेरे आई कोन्या, है ना? और मन्ने उस बल समझानी पड़ेगी, के सै संदीप है? तो वो के है फिर? उसका ब्याह हो रहा है बुआ, बहू आ रही है अगले के। बात सुन, दूज बर की किम्मे आट कोनी, आगी समझ में? और मन्ने हाँ भर ली। रही बात कि तेरे तो जमीन किल्ले सै, छोरा पायां पै खड़्या सै, दाऊ 6 फुट का छोरा सै, के सुथरा, आगी समझ में? और हर चीज के ठाट बाट सै, और उसका के सै? तो दूज बर का मैं तो कोन जाऊं, इब जमीन। फिर जिद्दी, हैं? फिर जिद्दी। कोन जा। बात सुन ले, तेरा बाप है ना, एक एक बात मेरी मानेगा। जब मेरी चालै सै तेरा बाप का कोई राज कोन चालता ना तेरी माँ रांड का। आगी समझ में? जब मन्ने न्यू कह दी ना, अक ब्याह नहीं सै उड़ै, तो लोह की लकीर मान लिए, ते मर भलाए जाइए। इससे बढ़िया तो मार ए दे बुआ। तू छोरे का ब्याह कोन करवांदी, तू किल्ल्यां का ब्याह करवाण लाग रही है, और उस घर में मैं कदे भी सुख ना पाऊं। बुआ, मन्ने अच्छी तरह बरत के देख राखी सै, और घणे सळिया माणस सै, तेरी कदर करेंगे। तो इसी कदर की मन्ने जरूरत ना है बुआ। तन्ने ठोकर खाण की जरूरत सै ना, वो कालिया रड्डा बतावै सै तू, हैं? उड़ै जाके ठोकर खागी, भीख मांग के खागी, वो बढ़िया, अक वो चैन तै रहना बढ़िया? तो मन्ने क्यां खातर ब्याह है उड़ै दूज बर का? जमीन का ना, घर बढ़िया चाहती ना। सारे सुख सै उड़ै, आगी समझ में? के दूज बर नै कितने एक साल होए सै, हैं? और देख, जब तन्ने नहीं या बात मानी ना, तो तू उड़ै ब्याह करेगी ना, जड़ै तू बका री है, तेरे माँ बाप गोली खा के मर जाएंगे। फिर तू है ना, चौड़ी होके हांडिए, माँ बापां ने खा के ना। ठीक है, तन्ने कुआं में गेरनी हो ना, गेर दिए बुआ। कुआं कोनी वो, कुआं में तो तू आपे पड़न लाग रही सै। और दिमाग में तै काढ दिए छोरे ने। अच्छा, आगे तो मन्ने उसका जिक्र नहीं सुनना चाहिए। ब्याह करवाऊंगी, मर्जी तै ब्याह करवाऊंगी। आजकल यो छोरियां का बेरा ना के घुट्टी पी राखी सै, या मन में बैठ रही सै, मर्जी तै छोरे टोहले सैं, माँ बाप के मर गए। सारी बार एक बात का जिक्र नहीं। लिकड़ बाहर। माँ, लिकड़ बाहर। माँ, बात तो सुन मेरी। लिकड़ बाहर। चल, एक मिनट तन्ने बर्दाश्त ना करूं, तेरी बर्दाश्त। मैं न्यू कहूँ डट जा एक बे, बात बतावेगी, होया के है? बात बताऊं? सारे गांव ने बात का बेरा लाग गया। तो छोड़। बाहर निकल। जाऊंगी मैं। अरे तो रुक। लिकड़ हट। अपने झोले ने पकड़। तू के करण लाग रही है? के करण लाग रही हूँ? अरे बेशरम, शर्म कोनी आंदी के? बहू का हाथ पकड़ कर तन्ने बाहर क्यां तै कर दी? क्यां तै कर दी? अरे जो म्हारी वंश बेल नहीं चला सकता, उसने मैं घरां के धोकूंगी, हैं? और भतेरी सुन ले तेरी, भतेरी सुन ले इसकी। आज तक जो थमने चाहिए ना वो होया है। अरे ईब इस घर में जो मैं चाहूंगी ना वो होगा। सुन लिया, ईब मैं इसका ब्याह करूंगी और वो भी बाला की भतीजी गेला। क्यां खातर? न्यारा ए ब्याह होगा के उसकी गेला इसका? अरे हो तो रहा सै, और कितने के ब्याह कराओगी तू? शर्मा ले किमे, बेवकूफ किते की। ब्याह होए हैं, दुनिया के होए हैं, मन्ने बेरा है, पर दुनिया ने ना पोता पोती भी खिलाए हैं, पर म्हारे कर्मां में कोन्या। या बात तेरे भेजे में ना बैठती के? अरे हिंदू रीति रिवाज तै ब्याह एक बार होया करे, जो हमने म्हारा छोरा का कर दिया, इब तू इसने दूसरे ब्याहवेगी, यो कोए काटड़ू बाछड़ू सै के? आज तो जाकर कोई से खूंटे के बांध देगी इसने। आजकल कोई रीति रिवाज ना है, समझ में आई ना? आज जब जो जिसते ब्याह करना चाहो ना, उसते ब्याह करे है। और इस घर में वंश बेल चालेगी ना, ये ब्याह होगा इसका, तो बाला की भतीजी गेला होगा, ठीक है? और जब बे मन्ने वो सुख मिलेगा कि मैं दादी बनूंगी, मेरे हाथां में मेरा पोता होगा, खेलेगा वो, इस आंगन में किलकारी लावेगा। तो तन्ने इसी के आकाशवाणी कर दी, अक वा बहू कदे माँ कोना बन सकती, डॉक्टरां के दिखा लेंगे। अरे डॉक्टर के दिखा के ल्याए, यो खुद गवाह है, बता रे। बाबू, सही तो कहण लाग रही माँ। तो के सही कहण लाग रही है? मन्ने सारा दिखा ली, और डॉक्टर एक ए बात कहवै है, या माँ कोनी बन सकती। अरे भाई, कोई बात ना, जब के एक डॉक्टर सै मेरे यार, तो आड़े गया होगा, इंगे नुंगे इनके दो चार डॉक्टर धोरे दिखा लियो। भाई दिल्ली दिखा ला इसने, भतेरे बड़े बड़े डॉक्टर सै, के बेरा कोई इलाज इसा हो, साइंस बहुत बड्डी है, मेडिकल की दुनिया बहुत चौड़ी सै। ये मेडिकल पागल थोड़ा ना, अनपढ़ थोड़ा ना आड़े बैठे हैं, ये भी तो एक दूसरे से सलाह लेकर ने सबके बतावे हैं। अरे तो आपा धापी ना होती। अरे तो फिर दूसरा ब्याह कराओगी इसने, जब गाम राम थूकेगा नहीं, हंसेगा नहीं म्हारे ऊपर, जब कित जाके मुंह लकोएगी तू? इब तो फिर भी घर की बात सै, घर के मां सै, पाछे जग जाहिर हो जाएगी। देवता, राण दे। या दुनिया ना, सारे जब तै इसका ब्याह होया ना, जब तै थूकण लाग रही है, और वो थूकणा हम ओटण भी लाग रहे हाँ, पर ईब नहीं भतेरा ओट लिया, जब का थूक ओट लेते, फिर ओट ले, दोबारा ब्याह करवा दूंगी मैं तो मेरे छोरे का। बेकार की तै की, माड़ा इज्जत बेइज्जती तै डर लिया करे। वा बहू बाहर जागी, दुनिया ने देखी भी होगी। देखी जागी। के कहेगा तेरे बारे में, कहेंगे, तन्ने बेचेंगे। तो कोई बात ना। तू रे सै, हाँ, तो कोई बात ना, कोई बात ना। मन्ने ओटनी है ना, तो मैं ओट लूंगी। तू क्यों थूक बलाउन लाग रहा खामखा में? सुन ले रे मेरी बात। ठीक सै। ब्याह करेगा तो करेगा ही बे। मैं तो तैयार ही हूँ, मन्ने कोई एतराज कोनी। इब तेरी ना चाले इस घर में। तू भी कर ले फिर, तू भी कर ले। कर लूंगी मैं तो, तेरे तलाक देने राजी सूं। करवा दिए एक वकील, ठीक सै, इसने फूकूंगी पहला तो ठा के। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां, थारी सुनाओ। तुम भी ठीक ठाक सो ना? हाँ, बस जमा ता हूँ ठीक ठाक। मैं तो न्यू आया था, बेरा तो है अपने घर में के चाल रहा सै। तो अच्छी तरह बेरा सै, मन्ने तो जिक्र भी करया था, कणिए बार कह भी ली, और क्यूकर कहा करे, माणसां की ढाळ तो बताई दी थी। देखो, न्यू कहा करे, जो कर्मां में होया रहे ना, वो होया करे। इसका ब्याह सालू की गेल्या लिख राख्या था, सालू की गेल्या हो गया। इब जब बात इस बल सै अब कि मैं ना सुख दे सकती पोता पोती का, और तो फिर देखे, आपने कोई एतराज नहीं होना चाहिए। मन्ने कोई एतराज कोनी। और फिर खूब दाऊ मैं जाणन लाग रही, गाम का काम सै। अच्छा, हम बुआ भतीजी लवै लवै हो जावांगे, सुथरे ढाळ रखांगे। मैं समझ गई के कहना चाहो सै। पहले है जब मैं मान लेता इस बात ने, अर तो या कहानी ना बनती, बहुत बढ़िया काम हो जाना था। लेकिन इब भी आप हाँ भरो सो ना, तो भी आपकी मैं तो भलाई मानूंगा। पर देखे, बेटी ने, सुनीता ने जब बूझ लो है तो मेरे लेखा मैं फिर। मेरी सुनो, ना तो मेरा भाई ऊपर कहे, ना मेरी भाभी। और रही बात छोरी की, वा तो जाए करेगी, सारी बात मानै मेरा सारा कुणबा। वा बात तो ठीक सै जी, पर फिर भी मैं तो न्यू चाहूँ था, एक बार बूझ लें तो सही रहे। क्यों, पहला जो टाइम था वो और था, इब जिसा भी है, मेरा छोरा दूज बर कुआ होगा। आजकल के बालक सै, इनका मन लेना फिर भी जरूरी हो जा सै। मन्ने सारी बात मेरे भाई आगे कह रखी सै, और उनकी भी हाँ सै। बस थम करो ब्याह की तैयारी, और घणा खड़पा जोड़ा कोन्या, ना थारा खर्चा लागे, ना म्हारा लागे। चुंदड़ी उढ़ा की और भेज देंगे, और फिर थारे क्यां की कमी सै, बड्डे प्रोग्राम थारे घर ना कर लियो। ना, वा बात तो ठीक सै, मालिक का दिया सब किमे सै, पर हम तो फिर भी ले इंसान सां, कोई भगवान थोड़ी सां। मैं न्यू सोचूं हूँ जी, कदे हम बालकां की खुशी खातर हम यो अच्छा काम करया चाहवां, अर पासा दूसरे बल जा पड़े, कहानी उलट हो जा, इब जिसे हाँ कदे उसे भी ना रहां। मेरा मतलब यो सै, कदे थारै वा डायण उल्टी आ जा, यो मैं छोरी का ब्याह भी करवा दूं, हमने कदे कित्ते के ना छोड़ो। उसके नाम की तो आप चिंता छोड़ो, वो उसका कोई मैटर ना है, उसका तो दोबारा आने का ही बड़ा कोई सवाल पैदा कोन्या होता। एक बार इसने कह दी ना, अर तो राम की भी ना माने, अर इसने फैसला ले लिया ना, वा इस घर में नहीं बड़ेगी और उससे हमारा कोई ताल्लुक नहीं। अर तो ऊपर तै भगवान भी, परमात्मा भी उतरया होगा ना, तो भी उसके दो पंजा ने इस घर में जगह नहीं हो सकती। या बात मैं भी जाणू हूँ। मन्ने तो सिर्फ इस बेटी के ओड़ का माड़ा न्यू है, पर आप न्यू कहन लाग रहे सो, अक या कुछ कोन्या कहे, तो जी और मन्ने के चाहिए? मैं तो न्यू चाहूँ बस मेरे घर में क्यूकर भी मन्ने किलकारी गूंजती सुने, पोता पोती जिसा भी हो जा, मालिक जो प्रसाद दे, मन्ने तो वो ही मंजूर सै। मन्ने दिन दिखा दो बस, क्यूकर मेरे मरण ते पहले। सारे काम हो जाएंगे। ओड़े एक पाली थी या मन्ने, अर मेरे ही धोरे रही सै। इसकी माँ में तो इतना मन सै भी कोन्या जितना मेरे में सै। क्यों शुरू दिन की मेरे धोरे पली सै, खेली सै, उरे रही सै। तो इसकी तो कतिए चिंता ना कर, म्हारी छोरी कुछ नहीं कहेगी। देखो जी, मैं साची बताऊं हूँ, मन्ने माणस देखे थे, पर आप तो तले तले सदाए आपने अपना जीवन इस बेटी की खातर, अपने भाई की बेटी की खातर कुर्बान कर दिया। आपकै औलाद थी कोन्या, आपने इसती अपनी औलाद ते फालतू प्रेम दिया, प्यार दिया, लाड दिया। आपकी जगह कोई नहीं ले सकता। सिर्फ एकली आप सो इस धरती के ऊपर, आप ते न्यारा आप जिसा और कोई नहीं हो सकता। या बात मैं सूं खा के कह सकूं सूं। देखो, हर इंसान ताईं यो भगवान हुक्म दे सै ना, उसे तरह रहना चाहिए। अगर इसके हुक्म तै आगे चालांगे ना, तो दुख पाना पड़े सै। मन्ने तो जो मालिक ने दे दिया ऑर्डर, अपना उसे पर चली गई। जो अच्छे कर्म और बढ़िया किमे लिखवा के आऊं रे राम, तो ना तो मेरा बूढ़ड़ा गुजरे, मेरे भी औलाद होनी थी, सारे काम होने थे, पर इसका ऑर्डर था अक तन्ने नुए रहना इस भतीजी के सारे। ऐसा है जी, वो कहा करे, जो आदमी धोरे होया करे ना, उसे में सुखी रहना सीख ले है, तो उसने फिर दुख भी क्याहें का नहीं होता सै। अर आपने तो सदा अपने चेहरे के ऊपर मुस्कान राखी है, चाहे दुख होया चाहे सुख होया, आपने किसे ती कोई ना तो उलाहना ना कोई शिकायत करी जी। इस बात के मामले में मैं तो भगवान तै न्यू कहूंगा जी, आपकी उम्र बनाई राखे। मैं कुर्सी ले आऊं सूं, भूल गई बात बात में। ना और जी। चाय बनाऊं सूं थोड़ी सी। बस मैं चालूं हूँ, चाय पाणी मन्ने आपकी पी राखी सै। अर मैं घर ने जाके एक बहू उसने और यो बेरा दे दूँ, वा भी राजी हो जाएगी। बाट देखे सै, मी की ढाल कोड पे बनवारी आओगा और उसने हमें देगा। चलो ठीक सै, राम राम। राम। हे परमात्मा, बस मैं भी न्यू चाहूँ मेरी भतीजी कती मौज मारे, हो जाएगा सब किमे ठीक, यो सब कुछ करेगा। ले जा तो थी सत्संग में, पाछे ही आएगी। सारा जर गया यो, बेच देवां, इसका के काम होगा? माँ। ठीक सै तू? कौन है तू? बेटी हूँ तेरी माँ, न्यू क्यां तै बोल रहा है, कौन है? बेटी? मेरे याद में मेरे कोई बेटी कोन्या, मेरे एक बेटा बेटा है। तू कौन है? तेरी या याददाश्त मन्ने मिटा दी माँ, मन्ने दाऊ बेरा। तू ये बात क्यां तै कहण लग? के लेण आई है? जख्मां ने कुरेदण आई है, भरे कोनी है, जो तू फेर हरे करण आगी। जख्म तो हरे मेरे भी होगे माँ, मन्ने तेरे ते दुख दिया अर भगवान ने मेरे ते। उस परिवार खातर मन्ने तू छोड़ी, तो उस परिवार ने मैं छोड़ दी। तेरी बेटी कदे माँ ना बन सकती ना जाते। मतलब आज तू माँ ना बन पाई, ज्यां तै मेरे धोरै आई है। अगर तू माँ बन जाए तो तन्ने मेरी याद कदे ना आवे, है ना? न्यू ना, आज तन्ने दुख होया तो तू मेरे बारणे आई है। अक माँ है, छाती कै ला लेगी, माँ की तो ममता इसी हो है, पर मैं उसी माँ कोन्या, तिल तिल करके मरी हूँ। तू भरे सामान कै ठोकर मार के गई ना, मैं तिल तिल करके मरी हूँ। मन्ने लुकण की जगह कोन्या मिली, मैं लुक के छक ली, लोगां ने मैं जब भी ढूंढ ली। पर इब तू के चाहवै है, मैं तन्ने इस घर में राखूंगी? भूल जा, मेरे खातर तू उसे दिन मर गई थी जिस दिन तन्ने इस घर तै पाट आया था। एक माँ की हत्यारण है तू, माँ की तो छोड़, मैं तो तन्ने बददुआ भी ना दे सकूं, क्योंकि कदे ना कदे तो मेरे पेट में तै लिकड़ी थी तू। पर इसतै पहला अक ईब मैं भूल जाऊं अक तू मेरी के लागे है, वो रास्ता रहे, जा सके। प्यार तै चली जागी ना, तो मन्ने अच्छा लगेगा। मेरे ते गलती हुई है, एक मौका दे दे। मैं ना दूं मौका। मेरे घर में बास मत करे। मैं कित जाऊंगी? मन्ने नहीं, तू कित जागी, कित ना जागी, मेरे तै पूछ के तन्ने पां कोन्या ठाया था। पेट की जाई हूँ, माँ, न्यू ना करे। वा गलती होगी, मेरे तो पेट की जाई है तू। बाहर, बाहर। शालू, शालू, मन्ने माफ कर दे। क्यूकर राखूं मैं तन्ने? लोग मेरे तै सवाल पूछेंगे, मैं क्यूकर जवाब दूंगी उनके? मैं न्यू कह दूंगी मेरी बेटी फेर आ गई। मेरा बेटा पूछेगा, मैं क्या जवाब दूंगी? अक माँ ने फेर छाती कै ला ली। ना, मन्ने रोना पसंद है, पर तेरा घर राखणा नहीं, मन्ने माफ कर दिए, मन्ने माफ कर दिए बेटी। फोन तो करया था ना, न्यू कह थे आओ, कितनी देर आगे? खोलिए तो है। आजा लालिया। आजा बेटी। गीत तो गा ले बाला। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। आड़े खड़े होया कर बेटा। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी नै जा, इतने बहू गिंदोड़े खा। इतने सासू पाणी नै जा, इतने बहू गिंदोड़े खा। इतने सासू पाणी नै जा, इतने बहू गिंदोड़े खा। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू आजा, चल भीतर, छोटी बहू सोला पहर। बड़ी। चलो बेटा, भीतर। मन्ने बताइए, मन्ने कौन सा धरना है? तू तो दोनों बाहर राख ले अपने। जीते रह, सदा खुश रह। ले, आज तेरी मुंह दिखाई की रस्म है, या ते मन्ने ये झुमके बनवाए तेरे ती। देख, डिजाइन पसंद आया कि ना आया? अच्छे हैं माँ। अच्छे हैं ना? तो तेरे लागेंगे भी सुथरे। और एक और ये चाबी पकड़, इस घर बार की तिजोरी की चाबी तेरे हाथ में। माँ, इब तो आप बैठे हो, इनका मैं के करूँगी? ये मेरा तो के बेरा, कद राम जी के घर ते बुलावा आ जा और पाँ पसार ल्यूँ। इतने तू सै ना, इब तो ये घर की चाबी पानी सब किमे तेरे हवाले कर दिया मैंने। ठीक है माँ, अगर थमने इतनी बड़ी जिम्मेवारी सौंपी है तो मैं अच्छे तै निभाऊंगी इसने। बेटा, जिम्मेदारी उस सती दी जाया करे जिसमें गुण दिखे, हाँ, या जिम्मेदारी ने निभा लेगी। एड़ी बहू ते मन्ने कुछ भी ना दिया, ना मुंह दिखाई दी और ना ये चाबी ताले सौंपे उस ती। यो तो माँ आपका बड़प्पन है जो आपने पहली बारी मेरे पर भरोसा कर लिया। पहली बारी क्यों बेटा? तन्ने तो मैं छोटी सी ने देखण लाग रही हूँ, तेरे गुण, संस्कार, काम किस तरह, किस तरह तू आगा आगा करती रहा कर। और मेरे मन में तो तू पहल आई थी, अक तन्ने इस घर की बहू बना लूँ, पर के करूँ, मेरी तो चाली ए कोन्या। माँ, इब चिंता ना करियो, इब आगी ना मैं अपना आप संभाल लूंगी सारा घर ने। हाँ, वो तो मन्ने बेरा है, इब तू सारे घर ने संभाल लेगी। हाँ, ये मैं चार धाम की यात्रा करके आऊंगी तेरे जिम्मेवारी पे। ठीक है माँ, चले जाइयो। ठीक सै ना, इब तू आराम कर ले। हैं? ठीक है माँ। सुनीता, ए, ए सुनीता। के बात हो, क्यां रुक्के मारण लाग रही है? छोरी का फोन गया था, के बात, ठीक ठाक तो सै? राम राम। हाँ, सब हाँ, राम राम। ठीक ठाक है। किमे गड़बड़ तो ना हो रही? ना, थमने के बेरा है अक इस घर में के चल रहा है? के चल रहा है? के बात होगी बेटी? जितने शरीफ दिखण लाग रहे हो ना, उतने सो कोना। पागल मत ना बनाओ मन्ने। के बात होगी फिर? बात तो बता। अच्छा, थम तो रह गए थे पीछे। या देखियो। या तो सालू की फाइल है। आँख खोल के ढंग तै पढ़ ल्यो इसने, अनपढ़ कोन्या। बेटी, बता ए दे ना तू सै के। न्यू खोल के देख ल्यो इसने। हाँ, तो ये सालू की फाइल है। वो कदे या फाइल सालू की कोन्या, या थारे बेटे की है। पागल है के? देखी थी सालू की फाइल, वा माँ ना बनण पावै थी। डॉक्टर ने साफ साफ बता रखी थी। कपिल के कागज सैं ये। कपिल के कागज फिर धरे होंगे तो किते, काढ़ के क्यां ती लेके आई है कपिल के कागज सैं तो? कमी सालू में ना थी, कमी तेरे बेटे में थी। हैं? मेरे बेटे में कमी? हाँ, तेरे बेटे में कमी है। अगर विश्वास नहीं हो रहा ना, ये फाइल चेक कर ले, पढ़ ले। इतनी तो पढ़ रही है तू। या बहू ठीक कहण लाग रही है। ये कागज म्हारे कपिल के हैं और इसमें साफ साफ लिख रखा है, कपिल में दोष है। तो तमने झूठ क्यों बोली फेर? मेरे आगे तै न्यू कहो थे कि म्हारी बहू के बालक कोनी होंदे, म्हारे आंगण में बालक कोनी किलासका, हमने खुशी कोनी दे सका है। तो मन्ने कौन सा चौधरण इस बात का बेरा था? मन्ने ये बेरा पट्या है, जब मेरे आगे या फाइल आई है, ये कागज मन्ने देख लिए ना, तो मन्ने बेरा ए कोना था बात के चाल रही सै। तू तो राजी है ना बुआ, इब खुश होगी ना इब तो, बड्डे घर में ब्याह करके ने, रुपया आला का ब्याह करके ने, मेरी किस्मत तो फोड़ दी ना तन्ने। बेटी, इसी कोई बात ना थी, पर बात तो इन्ने लकोई सै। सच्ची में बाला, हमने तो किसी ने ना बेरा था। कपिल, तन्ने बेरा था, तन्ने बताई क्यों ना म्हारे तै? मन्ने खुद ना बेरा था। तो हॉस्पिटल में तो तू भी तो जा रहा था, किसने और मन्ने बेरा लागेगी? इसा हो सका है जो थम दोनों साथ गए और थमने ना बेरा हो? भाई, अगर जे तन्ने बेरा था ना, अर तो सारे के सारे पाप का जिम्मेदार तू है। बाबू, मन्ने कोनी बेरा था। कहण लाग रहे, मैं झूठ थोड़ी कहूँ। ये रिपोर्ट डॉक्टरनी ने किमे तो बताई होगी, अक धक्के खाण गए थे अस्पताल में। पर फिर न्यू हो किस तरह सके है? हॉस्पिटल में यो गया था, शालू गई थी, इन दोनों ने ना डॉक्टर ने तो शालू के कही थी, मैं ही थोड़ी कही थी। तो फिर यो झूठ बोलेगा के इतने माणस हैं बीच में? मेरा छोरा गलत नहीं हो सकता जी, इसने भी ना बेरा था, जब बेरा होए तो म्हारे आगे सच्ची बताओ, इसने झूठ बोल के क्या हासिल होता? तमने ये सै ना झूठे भाफे प्या के मेरी भतीजी की जिंदगी खराब करवा दी। इसी इसी कोई बात कोनी है बाला, हम झूठ क्यों बोलां थे जब हमने सबकी हकीकत ही थारे स्यामी आई हमारे। चलो सुनो, ये भी बात नै आड़े छोड़ दो, जो हो गया सो हो गया। ये म्हारे घर नै भाई देखो, या बेटी आ गई, ये भी हमारे खानदान की बहू है। पाछली बात नै क्यां तै उघाड़ उघाड़ देखो हो, आगे चलो भाई, आगे आला रास्ता देखो। बस। बेटी, भूल। चल बेटी, लिकड़ इस गंद में तै। मन्नै नी बेरा था, तम इतने धोखेबाज सो। बाला, तू के बात करण लाग रही है? इस घर की बहू है, लक्ष्मी है, और तू इसनै नू किस तरह ले जा सकै है? तन्नै खुद तो कही थी कि मैं अपनी भतीजी का ब्याह तेरे कपिल गेल्यां करूंगी। मन्नै या ही तो गलती कर दी, थारे पे भरोसा करके ना उस छोरी की जिंदगी खराब कर दी ना, नू मेरी भतीजी की कोनी होण दूं। चल बेटी। ये चौधरी, यो कौन सा काम करण सुनीता। लाग रहे हो या कौन सी बेटी? सुनीता। भाई, इब सो खा जा, इब तो कोई कोना बाबू, मैं क्या, इब भी कोनी विश्वास होंदा के थारै? भाई, मेरे सिर पर हाथ धर के कह दे, तन्नै कुछ डॉक्टरां नै तो उड़ै कही थी, सालू को दिक्कत है, मन्नै मैंने को मेरे सिर पर हाथ धर के कह दे, तन्नै नहीं बेरा था ना। जब ये इतनी कहने लाग रहा है, झूठ थोड़ा ना बोलेगा, पर बात समझ में ना आ रही। शालू भी हमने नुआ घर तै काढी थी, अक वा माँ नहीं बन सकती। अरे कमी म्हारे छोरे में है। फिर अगर या बात शालू नै बेरा थी तो वो घर तै क्यों लिकड़ दी? वो म्हारे तै इस बात नै म्हारे स्यामी धरै है ना। इब इस बात का बेरा तो जब पाटै, जब शालू का बेरा पाटै, भाई बतावैगी आखिर बात के सै पूरी, क्योंकि हमने तीनों नै कुछ नहीं बेरा। भाई देख लो, इब तुमने के करना सै और के नहीं करना सै। बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, हाँ, तू मन्नै माफ कर दे। मन्नै नहीं बेरा था, हाँ, इसे कूंजड़े गिरे होड़े घटिया लिकड़ेंगे। मन्नै तो सिर्फ नू सोची थी बेटा, अक तू किमे काम धंधा ना लाग रहा, पर मन्नै नू ना बेरा था, मैं अपनी भतीजी की जिंदगी खुद ही खराब करण लाग रही हूँ। किसी बात करण लाग रही हो ताई, मन्नै बेरा है, कोई अपने बालकां की जिंदगी खराब ना करना चाहवै। सब नू सोचै हैं कि अपनी बेटी का बढ़िया घर में ब्याह करां। कोई है ना बेरोजगार के ब्याह के राजी कोनी। मानूं हूँ, गलती मेरी भी है, टाइम सिर मैं भी नौकरी ना लाग्या, ना तो मैं खुद इस घर में नहीं, इसके असली घर में जाके और इसके बाबू पे इसका हाथ मांग ल्यूं। और फिर मेरी हिम्मत ए ना थी। गलती सारयां पै हो री है, अर मैं भी माफी मांगू हूँ, जे किमे गलत सलत बोल दिया हो तो माफ करियो। बेटा, सब तै बड्डी कसूरवार तो मैं सूं, जो मन्नै किसे की भी ना सुनी। अर इस बेटी नै तो मेरे तै बहुत बार जिद करी, अगर मैं ब्याह करवाऊंगी तो उड़ै ही करवाऊंगी उसे छोरे तै। पर मन्नै तो बुद्धि खराब मान ले या नू सोच ले, वो देख सी पाली थी, तो इतना मोह पड़ रहा था कि मैं नू जाणू थी मेरी बेटी तो पीसां में भी खेलै, राज भी करै। बस बेटा, जो गलती होगी, सो होगी। इब तो वो बात उल्टी आवै कोनी जो बीत गई। थम शर्मिंदा ना करो, बड़े हो, आशीर्वाद देण आले हाथ सैं, जोड़ण आले नहीं। अर इब तो मैं सरकारी नौकरी भी लाग गया, इब तो मेरे गेली भेज दोगे। हाँ बेटा। आशीर्वाद। खुश रहो। अपनी अपनी गलती की माफी मांग लो भाई सारे, पाप तो हमने करया ही है। हे भगवान, ना बेरा हमने किन कर्मां की सजा मिल रही है। हमने बेरा है, हम माफी के लायक कोन्या, फिर भी माफी चाहिए। तन्ने एक औलाद दी और उसमें भी इतनी बड़ी कमी। हम दोषी हैं भगवान, म्हारा एक छोरा दिया और उसमें भी इतनी बड़ी कमी। हम दोषी हाँ, हम पाप के भागी हाँ। हमने जितनी बड़ी सजा दोगे, वा भी म्हारे ती कम है। पर हम प्रायश्चित करांगे, हम प्रायश्चित करांगे। हे भगवान, म्हारे जीवन में बहुत बुरा हो लिया, इब तो हमने कोई सुख की घड़ी दिखा दे। बाबू। हाथ जोड़ के प्रार्थना करें। स्याणी। शालू। शालू? देख वा, देख उड़ै देख। शालू? वा बैठी। शालू। बेटी। हमने ना बेरा कौन से अच्छे करे। आज मंदिर में आए तो तेरे दर्शन भी हो गए हमने। शालू, हमने माफ कर दे। जो सजा देओगे ना, हम भुगतांगे। तू घरां चल। मन्ने किसे ते कोई सजा कोनी देणी। अर मैं हूँ कौन हूँ माफ करण आली तमने? ठीक है, तमने जो ठीक लाग्या वो तमने करया। अर थारे ते के गिले शिकवे करूँ मैं, जिसके साथ हाथ पकड़ के आई थी, उसे नै अपना हाथ छुड़ा लिया। अरे माँ बाप, उनने तो इस खातर पहले धक्के मार दिए थे मेरे। तमने तो एक बार नू भी ना सोचा था कि बेचारी अब जावे कड़े गी, तेरे भरोसे आई थी। पर कोई नहीं, जिसका कोई नहीं होंदा ने, उसने शरण भगवान दे दिया करे। अर मन्ने तो रहण खाण ने जगह मिल गई, तम जाओ बस आड़े तै, हाथ जोड़ के विनती करूँ मैं। शालू, हम मानां हां, हम तेरे गुनहगार हैं, माफी के लायक भी ना हैं, पर जै हमने तो पहला सच्चाई बता देती, हाँ, कमी तेरे में कोन्या, मेरे छोरे में है, तो आज नू बताती ना। मन्ने ज्यां तै ना बताई थी, लोग मजाक बनावेंगे इसका, हैं? खुद की जिंदगी इस पर भारी हो जाएगी। अर यो सब मैं ना चाहूँ थी कि मेरा आदमी इस तरह लोगां ने फेस करे। पर मन्ने नू ना बेरा था, वो आदमी मेरा कदे होया ही ना। आ देखो, मैं हाथ जोड़ूं, ना मन्ने थारा घर परिवार तै मतलब, ना इस मोह माया तै, चले जाओ बस आड़े तै। चलो, एक मौका तो भगवान भी दे देवे है। हमने माफ कर दे। उस घर में जाण का मन ना है मेरा। ए बेटी, मन्ने एक बात बता, तू इसी तम बड्डे हो, थारा मान सम्मान करूँ, हाथ जोड़ूं, चले जाओ। अरे बेटी, चले जाओ। पर हम कदे कदे तो तेरे ते मिलण आ सकां, अक उसकी इजाजत भी ना देवे तू। मंदिर है, भगवान का दरबार है, जिसका जब जी चाहे आओ। भागवान, खड़ी हो ले। ये ठीक कहण लाग रही है। ये असल में इसका मोह माया तै कोई भी सरोकार ना रहा। अर इसने नू देखे ने, इसने म्हारे घर की भलाई खातर अपने ऊपर इतना बड़ा जिम्मा ले लिया। अर घर ते भी लिकड़ गी, दोबारा इसने इस बात का जिक्र नहीं करया। जब भी इसने म्हारी भलाई सोची, लेकिन हम इसके बारे में सोच नहीं पाए। गलती म्हारी सै, इसका कोई दोष नहीं। ये अपनी जगह ठीक सै। अर चल, हम इसते माफी मांगण के लायक भी नहीं छोड़े सां आज तन्ने।